राष्ट्रपती भवनात आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दोन हजार तेवीस साठीचे राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार प्रदान केले क्रिकेटपटू मोहम्मद शमी अंध क्रिकेटपटू इल्लोरी अजयकुमार रेड्डी बुद्धिबळपटू आर वैशाली कबड्डीपटू रितूल नेगी पॅरा आर्चर शीतल देवी यांच्यासह सव्वीस खेळाडूंना अर्जुन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं महाराष्ट्रातील खेळाडूंना देखील यावेळी गौरवण्यात आलं यात तिरंदाज ओजस प्रवीण देवतळे आणि अदिती गोपीचंद स्वामी यांना अर्जुन पुरस्कार प्रदान करण्यात आला मलखांब प्रशिक्षक गणेश प्रभाकर देवरुखकर यांना नियमित श्रेणीतील द्रोणाचार्य पुरस्कार प्रदान करण्यात आला तर क्रीडा आणि खेळातील ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार करता मनुष्या कंवर यांना देण्यात आला श्री गणेश प्रभाकर देवरो को प्रशिक्षण में उनकी उपलब्धियों को मान्यता देते हुए वर्ष 2023 के लिए द्रोणाचार्य पुरस्कार दिया जाता है श्री गणेश प्रभाकर देवरो श्री मोहम्मद शामी को क्रिकेट में उनकी उत्कृष्ट उपलब्धियों को मान्यता प्रदान करते हुए वर्ष 2023 के लिए अर्जुन पुरस्कार प्रदान किया जाता है सुश्री शीतल देवी को परा में उनकी उत्कृष्ट उपलब्धियों को मान्यता प्रदान करते हुए वर्ष 2023 तो के लिए अर्जुन पुरस्कार से सम्मानित किया जाता है सुश्री शीतल देवी श्री ओजस प्रवीण देवतले को तीरंदाजी में उनकी उपलब्धियों को मान्यता प्रदान करते हुए वर्ष 2023 तो के लिए अर्जुन पुरस्कार दिया जाता है श्री ओजस प्रवीण देव सुश्री अदिति गोपीचंद स्वामी को तीरंदाजी में उनकी उपलब्धियों को मान्यता देते हुए वर्ष 2023 के लिए अर्जुन पुरस्कार प्रदान किया जाता है सुश्री अदिति गोपीचंद स्वामी श्री मंजूषा कंवर को बैडमिंटन प्रोत्साहन के लिए और उनके योगदान को मान्यता प्रदान करते हुए वर्ष 2023 का ध्यानचंद पुरस्कार जीवन पर्यंत से सम्मानित किया जाता है सुश्री मंजूषा कंवर कुस्ती प्रशिक्षक ललित कुमार बुद्धिबळ प्रशिक्षक आर बी रमेश पॅरा ॲथलेटिक्स प्रशिक्षक महावीर प्रसाद सैनी हॉकी प्रशिक्षक शिवेंद्र सिंग यांना देखील द्रोणाचार्य पुरस्कारानं गौरवण्यात आलं बेंगळुरूचं जैन अभिपद विद्यापीठ आणि ओडिशाचं खणिकर्म महामंडळ यांना राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार देण्यात आला या कार्यक्रमाला केंद्रीय क्रीडामंत्री अनुराग ठाकूर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते